हेडती तुझे प्यार तुम्हारा राम या तमाशो या दिल में प्यार जो सामान तुझी मर्जी पे शेयर के तुझी मर्जी पे शेयर के now it's up to you what do you want but I don't want anything without you तुझे प्यार मुझे सच्चो तो मुझे प्यार सच्चो प्यार मुझे जज्बा सच्चा अजय भी तुझे प्यार मुझे रंग में रंग मांगो गर्दिश कर रहे हो यकीन न सोचे करण दीवान का कुछ मस्त हवाओं का कुछ हर दौर की आप हवा का कुछ देना भी यकीन न सोचे तो उन्होंने माजन का कुछ देखे आसमानन जो बुलंद टपी बादलन से ककरन में दाखिल थी उता नायाब मच्छू पाजन चंबन में पकड़े वरी वापस मोटे थे इंसानन के जोलन में पेश करना है मुझे तो लगे ना रूए ज़मीन में कोई शख्स मौजूद है जो मुझे प्यार जो ताक़त करे तुझे अंग ते ईमान तुझे सूझा कलमा तुझे अखिल अल्लाह से मुझे दिल जा टुकड़ा दिया जेके मां मेड़े तुझे कुर्बान कर इसके लिए इंतहा इस मोमेंट में नमाज पढ़ रहा है नमाज में तू नजर नहीं किया इन कायनात की हर वजूद में मुझे सिर्फ तू जो अक्स नजर नहीं आता सुनाई की मोहब्बत में पर तो क्या मुझे का कहना है तुझे मुझे माइकल से चांद तक चले में गली गई बस खत्म यार तुझे मुझे को रिश्तों को ना तो क्यों जाना तुझे ना तो हो तुझे मुझे अटूट नहीं तो करेगी ना खत्म नहीं रिश्तों हजारों साल गाड़ी थी मैं भी कहूं मजाज करता बेवफाई कर दिया भाई तो भी मुझे ये बेवफाई कर दिया नहीं मैं बेवफा हाँ नहीं मैं बेवफा पांचे मेरे ने वफा जो तार सजाए को पेरियो के विचवारे अमानतदार का अमानत कराए जी मां बेवफा निकस तो तुझे मिलर मुझे ताबे ए हर सजा कबूलदार अंदर तूने जितनी बेवफा ना के बर्बाद करे सब कुछ तो पर कुछ जा खजाना खरीद कर जितनी बेवफा ना रे नहीं मां बेवफा ना है बेवफा है तू आज तो की बड़े वाक्य प्यार पड़े तो तू बेवफा है बस कर बेवफा ये नाटक जी शराब की बेवफा ये तो नालो नडी तू की खुदा तो तुझी मोहब्बत मुका मुका भी बदला शाका और तबा आज भी साबित कदम पिटवाया तो पाम पाजे माइकल के पूछी दी हां तुझी नजर में ही आ इन्हें करे मुझे ख्याल होता है मां बेवफा आए पर तो आज रात लाई सोची पाजे मोहब्बत जो काको तो करी तो करी दिल से लगा में खाती ना है मुझी मोहब्बत जो के किनारा ही कोनी मुझी आंखें में कभी तुझे प्यार सोचा दिया था जाकर मुझे सही तुझी से किसी सिरा मुझे आंखें में अभी तुझा ख्वाब आया जी मां चाहे तो सलाम मेरी करे तुझे प्यार की पेवर जो लगा लगे पर जो सभी मौत तो बड़ी तारा जी मिले मुझे वादे से बड़ा मिला प्यार जो खुद हर को दिखे हो मुझे सिर्फ नजर में के पर गैर महरम ठीक है इस्लाम मुझे पसंद जो दे तो पर वादे की नाफरमानी भी करोगे तो मकाते बाबा सन जीजर मां ने पगदार भाजी बता तुझे प्यार जा सब पे तो सब कुछ जानी वाली कहवा सब कुछ जानी वाली कहवा बोलो मां जानी वाली नहीं तू ही बता जिस झोली में जले लोनी रही जवान कर जिसकी अखी जो नूर सहा जो सब दिल जो करार जा उन्हें मुकद्दस रिश्तेदारों की प्यार की क्यों तमका कि उन्होंने जी मर्जी के खिलाफ फैसला करे बाकी मर्जी की मुख्य आता जिनकी नजर में मां अली भी नजरी खुली हुई उन्होंने सीनो साहब का नफ्स की गुलामी करे कि ये कुछ मांगे ये सब कुछ हमारा चोरी किया नहीं मां को भी मांगना नहीं तो कोई मां मुझे जान में तेरी बता तेरी कभी मुझे बता नहीं तुझे प्यार में कहाँ भी कमी ना हुई तो वो केजे आऊं ने दाऊं जे सारे छड़े दे तुके तो की तकलीफ है थी जरूर थी मुखे भी थी तुझे प्यार की शिद्दत तो की पहचान कदी मुखे भी कदी जो का सा प्रेमी आयो प्रेमी तू ना है कुर्बान पर मां तो खातिर सवाल है यो सवाल के पूछो तो तुझे तक को मिले मौत सा
अपनी माँ के रण में रोले, उन्हें जी इज्जत के खाक में मिलाए। मुझे सजी जिंदगी जो प्यार या बकोर तुझे तमाशा देखो तरफ को सोचो बातों के हाथ से पहले करेक्टर को चाहना था मां पाद लालो उन्हन खुश नसीब वास्तव में लिख कराया जेके पाए मोहब्बतों के हासिल कर मुझे खबर नहीं था मुखाइला में तुझा के रिश्ता है जेके अटूट कहीं भी ना टूटने देगा आगे तो बस सिर्फ आऊं है जाऊं ब्याहों जा रिश्ता बिदाहों जा रिश्ता इकायर सतायर निगाहों जा रिश्ता वासिंगन का ऑर्डर मामूल रिश्ता ये रिश्ता गुमनाम बेनाम है नाकाम है यूं ही तुझको है तुझको गुमनाम बेनाम है नाकाम यूं ही तुझको है तुझको हुस्न है, जवानी है, आज की रात क्या सुहानी है। रेशमी जिस्म सरसराते हैं, मरमरी ख्वाब गुनगुनाते हैं, धड़कनों में सुरूर फैला है, रंग नजदीक को दूर फैला है। दावती इश्क दे रही है फिजा, आज हो जा
किसी हंसी पे फिदा। मोहब्बत बड़े काम की चीज है। मोहब्बत के दम से है दुनिया की रौनक। मोहब्बत न होती तो कुछ भी न होता। नजर और दिल की पनाहों की छोटी ये जन्नत न होती तो कुछ भी न होता। मोहब्बत से इतना खफा होने वाले, चल आ तुझको मोहब्बत सिखा दी। मुझे दिमाग में चोट बेटा मुझे ना जी मैं सोचा यार मुमर का सुख दी मुमर ने सुख दावा था मुझे देखो मुमर सुख की मैं दुनिया घर से बर्दाश्त कर सकता तो मुमर ने सुख कर मुझे बर्दाश्त तो मुमर सुख की कितना मुझे वाह करा है वाह जितने कर मम्मा जो पार सुना तो मुझे वाह मुमर छोड़ सुख एक औरत हजार खुशी सा मुके छड़े पा जाओ वरो नहीं चूंगे वो मुके छो यार तू फर्क कर बोले तू फर्क कर देकर मार चाहे कार मारा मार देना तू फर्क कर देकर मारना चाहे शराब सभी कर देना जिंदगी मफलूज हो जाए ना खाना बंद थी देना आसमान तबादल में जाएगा जमीन का फसाद खत्म कर दिया इंसान मरण बंद कर देना भारत का पिता का बंदे छाव जाएगा मानो जाता मोहब्बत जो इजहार हो गया बेदर्द हो गया नफरत हो गया एक तरफ कहा दो तू मुझे जिंदगी तुम जो सब कुछ तुम जो करा बेदर्द कहा दो तू ही मुझे जिंदगी तबाह गया तू ही बेवफा तू ही नाकारा एक तरफ चाह दो तो खासा जिंदगी तू ही मुझे चेना तू ही मुझे सब कुछ तू ही करा तू ही सब कुछ मुनाफिक है
जे तू मुझे लाने लाया ये मां भी तुझे लाया जे तू के जोरदार जी जोजा थी सके थी ये मां भी के सूरत के अपराध सब सुनो तुझे को है लक़द खल्क़ल इंसान फी ऐसन तकलीफ सजो चक्कर मूल हे सजो चक्कर मूल को जो मूर्त जुदा जुदा है मूर्त जुदा जुदा है ऐसा या दिल पे काश मूर्त उते फिदा थी जगों ने मूर्त पे फिदा आज इस्माइल चालावा मूर्त पे फिदा दादा तबाह आदर्श मूरत फिदा अकेलो कमरो दिमाग डैमेज मूरत ते रुकियो या इस्लाम के दरवेश बुधाया दुनिया सॼी उन्हनि दास्ताननि सां भरी वई आहे मूंखे त अची लॻंदो आहे मां बि उन्हनि दास्ताननि जो हिसो बजाय ख्वाबन के चक्कर में जिंदगी खत्म कर पाया कि न तो लगे तो पूरा ख्वाब अटूट ख्वाब ये पूरा खत्म मुमकिन है लेकिन ख्वाब दास्तान गम सुनाकर रो दिए जॾहिं काक कधीअ ते उमर कम थी जॾहिं कीझड़ ते नूरी नास थी करे जॾहिं कारूझर ते मोर थी अचे जॾहिं बारिश जी बूंद ज़मीन ते थी पवे जॾहिं इंद्रलठ पंहिंजा रंग थी छॾे जॾहिं यूनिवर्सिटी जी कॉरिडोर में जोड़ा हथ में तरींदा
मोहब्बत जो कसम मोटे भी नहीं किस्मत जो कसम
मां नाकाम छो नाकाम मां पंहिंजे नाकाम इश्क खे हर तरह समझाने की कोशिश कई कौम जी दुनिया खे अलविदा करने की कोशिश कई बाय बाय टाटा पर कोई भी बेकार तमन्ना मुझे दिमाग में पड़ देती है तुझे इश्क जा शोला मुझे सुतन सुतन के साड़ीदार मुझे बेचैन रूह के चैन ना तुझा तारा भंगावार मुझे रातन ते विखर रहे तू जो क्यों अॼु भी मुझे अखियुनि खे उजागर करे तू हाँ मुझे इलाज के डॉक्टर हकीम वटाए मां पंहिंजे दिमागी खलल में फाथल आहियां पंहिंजे दिमागी खलल में फाथल आहियां मुंहिंजो इलाज केरु डॉक्टर
रक्स प्यार जी करेंगे जो टुटण जो रक्स फिलहाल सब आजाद है मुझे अपनी जिंदगी के वसीले से ओके रक्स करना I will see you तू इंतहाई नालायक ऐं बेकार शख्स आहीं तोखे पंहिंजी ज़ात ऐं मुमल खां सवाइ कुझु नज़र नथो अचे अंधो थी वियो आहे तू खुद फरेबी ऐं वहम में वकुड़ियल साइको पेशेंट आहीं हिक छोकिरी जे करे पंहिंजी वसन जहिड़ी ज़ाल खे छॾी भेण जी नसीहत ते पल लाइ अमल करे वरी तो रांभाड़ करी पाण खे बदकिस्मत लाचार ऐं बेकार बणाइण में तुंहिंजो पंहिंजो अमल आहे तोखे रिश्तनि जे तक़दुस जो को ख़्याल कोन्हे तू हिन घर ते हिन शहर ते ऐं हिन धरतीअ ते ॿार आहीं तुंहिंजी का बि ज़रूरत कोन्हे मर उन जे मुमल जी मोहबत में त छुटे तुंहिंजी चांस तॾहिं तुंहिंजो नाव न निशान उहे बि निशान उन्हनि जा रहंदा आहिनि जेके पाक मोहबत कंदा आहिनि तू पंहिंजे नफ्स जो ग़ुलाम आहीं मुमल जी सूह हुनजे चेहरे हुनजे जिस्म जी कशिश तोखे दीवानो कयो आहे तो त हुनजे रूह सां मोहबत कई न आहे रूह सां मोहबत करण वारा राहत न हूंदा आहिनि तो वांगुरु नफ़्सियाती मरीज़ न आहिनि थींदा शुक्र अल्लाह ताला सॼो ॾींहुं इहो मुमल जी यादि ई न कयो
जो भी क्लास घड़ी हो जे न हो जे पर यकीन आ जो ने क्लास पूरा दे मामू में मां जे गवारन जो जिक्र कियो ना ने चप्पल जे चुरण जो जिक्र कियो ना होने जे फतो खालन जो जिक्र कियो ना होने जे वजूद जो ना होने जे शहर जो जिक्र कियो ना होने जे पाड़े वाले जो जिक्र कियो मां अज मुमल के भी हवाले से याद ही न कर अज किसी को याद करे अरे मत मुमल करके मां मुझे मेरा पागल चलो वाह साहब को पेशेंट था ये दिमाग हम न तो करे अरे शुक्र आप पूरा साल जो मुमल जिक्र करे माशाल्लाह इसका जान बेटे के लिए साला को जिंदा कब्र में सही प्यार का मतलब मुमल ने खत्म गई और सही मामा जी वापस आए सही प्यार मुमल पर मुझे दोस्तों में कवर दोस्ती कोने देने नाल मुमल मैं करके दोस्त नाल मुमल हो जे तमाम उन सां बिल्कुल एतो तो चई सका त मुमल ने वाले सां जेकर मां जिक्र कंदो रहियो आहियां सब कर मुमल छा कयो मुमल कीअं कयो मुमल विड़ी मुमल मूंखे छॾे वई मुमल मूंसां बेवफ़ाई कई मुमल मूंखे जुती मां कंहिंसां बि नथो ॻाल्हायां हाणे त मुमल मूंखे छॾे वई वो भी मां सां जी तोखे जड़ी नहीं दिखायो जे लोलियो नहीं तो के बाद की मोलियो सिखायो जे मिट्रो पुटाए तो खीर पियारियो जे थाबे जटी तो के खणी सीने सालायो उन मां सा पूरतो हणी मामा बाकी तो जड़ी जाए तो के जन्म देना का सुठो त मां बेऔलाद जहां तिकड़ी छोकरी जे के ऐसी पाण के बर्बाद करे छडियो थई जो कांडो अपने रखो मुमल ही हुजे कायनात में एक खाई का असीम चेहरा प्यार है एक के हासिल करना का बहुत ही सूर तो के मोए में जदी कोई मर्द जिदन दरिया वांगी हर असीम छेते पड़ती थी पौधी उसन हर रोज सिंगार पर रखो पर ये सब गाली तो के बताए मुझे अजीब से गौर करना पड़तो सोच तो करे तो के तकलीफ ने विचारियो है तो तू छा है ना मां न छोड़ो मैं क्यों न करना न बात नाड़ी जब से तो के पेट में के पालियो तुझी सूरत में के जोड़ी इने दुनिया में तो के सही नहीं के पैदा कयो तो के गाल हर के सिखाया जे तो के सारे साथ में और तो विचारे कुछ सिपाही कुछ जान तमाशा कयो थी तू पान के सुना पान के मन अर्थ नफ्सहु फकत अर्थ रब्बहु सुना शाह जो रिसाला
एक कादरी तरीकत ते हलंदड़ अदाकार हैदर कादरी है असांजो हुजाए तो दोस्त बा पर अदाकार वर्सटाइल आहे तमाम
मांखे उम्मीद आहे त ही हाणे घर वञी शाह लतीफ़ खे पढ़णु शुरू कंदो इलाही साल विञायासीं हीअ आहे हिनखे चवां त थोरो ॻाल्हाए मां चयो साईं कॾहिं कॾहिं तव्हां बि पढ़ंदा कयो सिंधु इन ड्रामे लाइ तूं छा थी ड्रामो मां त कराची में फर्स्ट बार आई हुयसि ऐं सोचां जॾहिं आर्ट काउंसिल थिएटर में असांखे मौक़ो मिलियो असां चयोसीं जेतिरी असांजी कोशिशि थी सघी असांजी पूरी टीम लाड़काणे खां आयल आहे ऐं जेकॾहिं असांजी पूरी टीम लाड़काणे खां आयल आहे त सर अकबर लिगारी साहिब जन जी थोरा आहिनि जो असां हिते आहियूं जे अॻियां ऐं असांखे परफॉर्म करण जो मौक़ो मिलियो ॿियो ॾाढी ख़ुशी थी त हिन थिएटर में असांखे मौक़ो मिलियो परफॉर्म करण जो पहिरियों दफ़ो हुयो सची ॻाल्हि कयूं त माइक खां बग़ैर कॾहिं मूं कयो कोन हुयो हिते ई करण जी कोशिशि कई सो कयो उहो तव्हां ई ॿुधाए सघो था अवांजे तारियुनि जी गूंज में ही सभु कुझु लिखंदड़ असांजो नामयारो अदीब ऐं ड्रामा राइटर प्ले राइट अयूब गाद अयूब शेख मायूब फ़कीर तव्हांजी वॾी वॾी महिरबानी जेको हाल हुयो लाड़काणे में ड्रामो कयो त साईं अकबर साहिब खे तॾहिं ॿाहिरि हुयो साईं खे रस कयो साईं तव्हां ज़रूरु अचिजो ऐं साईं जॾहिं आयो त मूं दुआऊं तव्हां सभु ॾिठियूं साईं तव्हां आहिनि पर मां ख़ासि दुआ कई साईं इंशाल्लाह तव्हां सेक्रेटरी थींदो ॿिए ड्रामे में ऐं चंद ॾींहं अॻु में साईं खे ऑर्डर मिलियो ऐं साईं मुंहिंजे ड्रामे में लाड़काणे पहुतो साईं राजा वफ़ाई कई साईं खे ड्रामो एतिरो वणियो जो साईं न उते स्टेज अची वियो त अयूब गाद शायदि अफ़लातून खे पढ़ियो आहे मां चयो न साईं मूं बेटा ई खे पढ़ियो सभिनी वॾी वॾी महिरबानी हैदर ऐं काजल ही थोरो हिन में मूड हुयो तसौफ़ जो रंग रखियलु हुयो हिकिड़े औरत जा 5 रोल हुया काइनात में हर शइ हिकु ई आहे सूरतूं जुदा जुदा आहिनि सॼो चकर मूर्तुनि जो ई आहे उहो सॼी शइ ॿुधाई तव्हांखे पसंदि आयो तव्हांजा लख सोड़ा लख महिरबानी अकबर साहिब जी महिरबानी सॼी सेक्रेटरी महिरबानी ही मुंहिंजे नाले भाई तव्हांखे हिकिड़ो बैकग्राउंड ॾिनो उहो तव्हां सम्झो कंहिंखे बि सेक्रेटरी थियणो हुजे त अयूब गाद सां अवांजे तारियुनि जे गूंज में असांजो शानदार अदाकार हैदर कादरी हिकु त मां तक़रीबन सॼे ड्रामे में ॻाल्हायो आहे हिन करे हाणे मां थोरो ॻाल्हाईंदुमि हा बिल्कुलु परफेक्शन ज़ात अलाह साईं जी आहे यकीनन असां अनकम्पलीट आहियूं सो जेकॾहिं मूंखे ख़बर आहे त मुंहिंजूं कोताहियूं किथे थींदियूं आहिनि परफॉर्मेंस में सो उहे तव्हां महसूसु कई हुजनि त मूंखे माफ़ु करे छॾिजो थैंक यू डायरेक्ट कयो अयूब गाद ऐं असिस्टेंट डायरेक्टर आहे मिस्टर जावेद शेख अवांजी तारियुनि जे गूंज में असां वटि पायल किरी पई सोराब सूमर माशाल्लाह ॾाढो सुठो थो ॻाल्हाए इहा ई कॉमेडी टीवी ते बि थोरी कंदा कयो
अलीगुल बि वेठो आहे, सोराब बि वेठो आहे, ही असांजा रहमतुल्लाह माजूठी बि आहिनि, ही असांजा मुईन अख्तर बि आहिनि, ही लहरी जान ऐं हिते मूं अव्हांखे सवेर में ॿुधायो आर्ट्स एंड कल्चर डिपार्टमेंट जो सेक्रेटरी जनाब अकबर लगारी वो हिते वेठो आहे ऐं मीरपुर ख़ासि मां आया आहिनि कमिश्नर मीरपुर ख़ासि, असांजो दोस्त मियां शफ़ीक मैसर साहब, नाम्यारा अदीब ही डॉक्टर अदल सुंदरू साहब वेठो आहे, बख्शण महराणी बि वेठो आहे, होॾां असांजो बेदिल आहे या बेदल, अच्छा बेदिल मसरूर बदवी जंहिंजी हेॾी सारी दिलि आहे उहो बि हिते मौजूदु आहे। ऐं चाहियां थो मां उन्हनि जे शान में थोरी ताड़ियूं। कल्चर डिपार्टमेंट जे पारां 15 अप्रैल खां 3 अप्रैल ताईं ज़माननि खां पोइ ही जेको थिएटर फेस्टिवल पियो थिए, इहो रोज़ 7:30 बजे अव्हांखे हिते अचिणो आहे। आर्ट्स काउंसिल अव्हांखे चांहि पीआरींदी। ही सभु कुझु मांडराण जेको आहे उहो कल्चर डिपार्टमेंट जो असां हुनजे खाते में रखंदा आहियूं, ॻाल्हि बि हुननि जी आहे। ऐं ही जेके सोणी पारस बि बीठी आहे, मूंखे अयूब चयो हुनजो नालो बि वठि, माना इहे कंहिं ॿिए ड्रामे में ईंदी। पंहिंजा कलाची लाइव वारा हिते लाइव था कनि, सॼी दुनिया अव्हांखे ॾिसे थी। अव्हां ख़ुशि हुजो, आबाद हुजो, पंहिंजे घर में पंहिंजे घर वारनि सां, सॼे ओड़े पाड़े सां, सिंध वारनि सां वरी पाण ॿिए ड्रामे में गॾु हूंदासीं। ऐं हिकिड़ी अहम ॻाल्हि जेका मूंखे चवणी हुई त आर्ट्स काउंसिल जे पारां 5 ऐं 6 मई ते रक्स फेस्टिवल थींदो, नाच जो फेस्टिवल, डांस फेस्टिवल। इन करे अव्हांखे उहो हिन ई हाल में थींदो ऐं उहा बि ख़बर हुजे। ऐं कल्चर डिपार्टमेंट जेके एक्टिविटीज़ कंदा उहे रोज़ तव्हांखे हिते मालूम थींदा। सलाम अलैकुम।